वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली दिल्ली। ये सूर्य देवा दीना दर्शनिया और के बेरिया भइलना। ये सूर्य देवा दीना दर्शनमा और के बेरिया भइलना। हरक बेरिया भइलना कि हरक के बेरिया भइलना कि हरक बेरिया भइलना कि हरक के बेरिया भइलना। जल बिचे खार पानी ते भैया और के बेरिया भइलना। कि जल बिचे खार पानी ते भैया और के बेरिया भइलना। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली दिल्ली। हाथ जोड़ी करली गोहारे लेके गंगा जी के पनिया हो। आशा लगा के खार बानी दे बिना दर्शनिया हो। जय जय मैया ओ मैया जय छठी मैया। हाथ जोड़ी करली गोहारे लेके गंगा जी के पनिया हो। आशा लगा के खार बानी दे बिना दर्शनिया हो। थर थर कापली देवैया अर्घ के बेरिया भइलना। अर्घ बेरिया भइलना कि अर्घ के बेरिया भइलना। अर्घ बेरिया भइलना कि अर्घ के बेरिया भइलना। जल बिचे खार बानी देवैया अर्घ के बेरिया भइलना। कि जल बिचे खार पानी ते भैया और के बेरिया भइलना। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली दिल्ली। सोनू कमले से दौड़ा लेके आई बारे माथे हो। जगमग दियरी जरतावे छठी माई के घाटे हो। जय जय मैया ओ मैया जय छठी मैया। सोनू कमले से दौड़ा लेके आई बारे माथे हो। जगमग दियरी जरतावे छठी माई के घाटे हो। हे बाबा परतानी चरनिया अर्घ के बेरिया भइलना। अर्घ के बेरिया भइलना कि अर्घ के बेरिया भइलना। अर्घ के बेरिया भइलना कि अर्घ के बेरिया भइलना। जल बिचे खार पानी देवैया अर्घ के बेरिया भइलना। कि जल बिचे खार पानी ते भैया और के बेरिया भइलना। अर्घ के बेरिया भइलना कि अर्घ के बेरिया भइलना। अर्घ के बेरिया भइलना कि अर्घ के बेरिया भइलना। जल बिचे खार पानी देवैया अर्घ के